मस्त मौसम, मस्त मौसम, मस्ती में जिएगा। आज तो झंडू दुकान भी नहीं खोलनी, घरां बैठ के पौआ पिएगा। आज तो गल्लां मारेंगे, सल्लां मारेंगे। के बोलण लाग रह्या सै तू? कुछ नहीं, मैं तो मस्ती में बात कर रहा था। ओ मेरी अंगूरी। हो रही सै मस्ती। यो पकड़ झोला अर गाम में जाके ठिकाणा ला ले, दो पीसे कमा ले जाके। आज मन्नै दुकान लाण की जरूरत नहीं, अपना दिल बहलाऊंगा। आज मेरा जी नहीं करता दुकान खोलने को, मैं तो सारा दिन घर पे बिताऊंगा। आज मेरा मूड नहीं है जाने का दुकान पे। जे एक लठ लाग्या ना, तो भाजा भाजा जागा आगे नै। अच्छा, सारी हाण तू ए अपनी मर्जी चला, हम तो मूछ पिनाए फिरां हां। तू नू ना माने, खड़े हो, चल। बात सुन, मैं नहीं जांदा आज। तन्नै जाणा तो पड़ेगा, काम तो करणा पड़ेगा। राम राम जी, राम राम। आओ बैठो। कहाँ से हो जी आप? वो छोड़ो, यही होता है ब्याह करने का अंजाम। पत्नी के धक्के खाने पड़ते हैं आपको सरेआम। इस बात की चिंता ना करो, जमा ललकारेगी। आपको क्या मतलब है, मेरी लुगाई मुझे तो धक्के मारेगी। मुझे मतलब नहीं है तुमसे करे प्यार, या तुम्हें खाट पे दे के मार, या तुम्हें अचार की जगह खिलाए नींबू का अचार। अरे नींबू की बात ना करे, अपना दिल बहला दूंगा। आप मुझे कष्ट ना दो, ये चाहेगी तो मैं अदरक का अचार भी खा लूंगा। अदरक का अचार। ओ सिंगाड़े बरगे मुंह आले, लिकड़ जा अड़े तै, ना तो कीड़े मारण आला स्प्रे गेर दूंगी तेरे मुंह पे। ही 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 ही। देख्या, मेरी घरवाली कितनी समझदार है, अपना दिल बहलाएगी। मुझे तो बोलने की जरूरत नहीं, यही तुझे घर से भगाएगी। वो स्प्रे इस गोबर सी शकल वाले पे मार दे। अरे फालतू ना बात करे, कटिए काट ले। ये तो मुझसे नाराज है, इस गोबर को तू ए चाट ले। बहन जी, मैं नहीं हूँ सिंगाड़े जैसे थोपड़े का, मैं तो हूँ महान कवि गालीदास। फिर क्यों खड़ा है यहाँ उदास? तो फिर बैठने की जगह तो बताओ। खाट पर अपने ये कदम तो टिकाओ। आओ, मैंने उत्पन्न किए हैं पूरे छंद 50, और सर्वप्रथम मैं आपको सुनाने आया हूँ, और संग अपनी कविताओं का पुलिंदा लाया हूँ। ओ तेरी के, मूड खराब कर दिया, अपना दिल बहला गया। रे इब्बे तो मैं दो बात करणा चाहूं था, बीच में यो कवि और आ गया। ए सुंदर स्वरूप महिला, मैंने महिला शक्ति का एक सुंदर सा उदाहरण अपनी कविता में प्रस्तुत किया है, कहो तो मैं सुना दूं? भोंक, तू भी भोंक, भोंक के भोंकेगा। आज की नारी नहीं है बेचारी, नारी तो मचा सकती है खलबली। नारी है शक्ति, नारी है आरी, नारी है बंदूक, नारी है गुड़ की डली। ओ केचुए की जमाई, तन्ने इतनी घटिया कविता क्यों सुनाई? बहुत बढ़िया जवाब दिया तन्ने। ई बोल नै, बोल नै। बोल। अगर कवि गालीदास की कविता आपको पसंद ना आई हो तो मेरे पास दूसरी कविता भी है। मेरे पास तो कविताओं का भंडार लगा हुआ है। जै तन्ने एक कविता और सुनाई ना, ते सिलवट्टे पे चटनी सी कूट दूंगी। सुन गया के? खड़े हो, चल। अरे भाभी जी, मेरी नई रचना तो सुन लेती। तेरे छंद से खिंडे पाऊंगी आड़े। ओ तेरी का, मेरा तो कवि सम्मेलन शुरू होने से पहले खत्म कर दिया तुमने। कवि सम्मेलन की चिंता ना करे, अपना दिल बहला दूंगा। यहाँ से नौ दो ग्यारह हो जा, तेरी बाहर महफिल बिठवा दूंगा। चलो, मैं तो कोई और श्रोता ढूंढ लूंगा। मेरे पास तो बहुत है सुनने के लिए, मेरे पास तो लाइन लग रही। बिठवाऊं तेरी महफिल? मेरी कोनी अंगूरी, ओ तेरा दिमाग खावै था, मैं तो जाता उसने दबाण खातर करूं था। और महफिल कड़े और मैं कहाँ महफिल लाऊं था। ठीक सै, जा इब काम धंधे पे चला जा। चाल। जाणा पड़ेगा। और के, जाणा तो पड़ेगा, काम धंधा तो करणा ही पड़ेगा। वाह रे कवि, जमा साज गया। सजना है मुझे उस बुड्ढे के लिए, सजना है मुझे उस रंडवे के लिए। ना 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 ना, सजना। आ गए जी आप? ना, बाहर हांडू सूं। डार्लिंग पिंकी, जब तन्नै दिखण लाग रह्या 5 फुट 8 इंच का माणस तेरे स्यामी खड़्या सै, फिर बूझै सै, आगे जी? हाँ डार्लिंग, यो तो वाकई मेरा फॉल्ट सै। पर आप तो मेरे खातर पनीर के समोसे ल्याण आले थे। कड़ै हैं पनीर के समोसे? अरे सुलड़े, जै इस ताईं सच्चाई बता दी तो या नाराज हो जाएगी कि मन्नै किमे बहाना बणा। यो के सोचण लग गया? मैं और पुलिस आळां की तरियां कंजूस ना सूं। मैं सारी चीज नाप तोल के लिया करूं। गया था समोसे आळे धोरै, मेरी सासू के ना आलू कम भर राखे थे। अब सुल्लड़ हौलदार, ऐसे ही थोड़ी मेरा नाम है। सामान बराबर चाहिए। इब आलू कम थे, मन्नै देखे, साळे का मुंह पे फेंक आया। फिर मैं अब के खाऊं? वेरी नाइस डार्लिंग, इब आलू के ऊपर बात, इब फटाफट आलू के परांठे बणा। इब तू भी खा अर मन्नै भी खवा, अर समोसे आलू में गिच करवा के तन्नै खवाऊंगा। परांठे मैं बनाऊंगी, आपके दिमाग में पैंचर तो नहीं हो गया है? तू परांठे नहीं बणा सकती तो फिर के बणाणा जाणे सै? मैं तो तुम्हारा उल्लू बणा सकूं सूं, अर या फिर सेल्फी लेण आळे नए नए मुंह बणा सकूं सूं। देख्या? तड़क्यां तै लेके सांझ ताईं मैं तेरे रूप देखण लाग रह्या सूं, न्यारे न्यारे। मैडम, तू किते इच्छाधारी नागन की माँ तो नहीं सै? ये ड्रामेबाजी छोड़ के मेरे खातर ब्रेकफास्ट बणा दे, मन्नै दोबारा ड्यूटी पे जाणा सै। ए मिस्टर हवलदार जी, मैं पिंकी परदेसी सूं, मैं नाश्ता बणांदी कोनी, खाया करूं सूं। तो नाश्ता तो आज आपे बणा के ल्याओगे अर मैं खाऊंगी। तो जल्दी करो, नाश्ता बणा के ल्याओ। बस इतना समझ ले, मैं हौलदार सूं, वो भी 52 गामां का। पति परमेश्वर हो सै, अर परमेश्वर किमे भी ना बणाया करै, ना नाश्ता, ना डिनर, ना लंच, ना ब्रेकफास्ट। हट। मैं नई दुल्हन सूं, नई दुल्हन 10 दिन तक चूल्हे चौके का हाथ भी ना लगाया करदी। अर देख, इब्बे तक तो मेरी मेहंदी भी ना उतरी। या हांडी दिखे मेरे सिर होके फूटेगी। खड़ा हो ले सुलड़, भे ले चून। मेरे पे नाश्ता बनवावै था। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के। बॉस, तुम्हारे दोस्त सुल्लड़ हवलदार ने अपने घर से भगा के हमारा अपमान किया। हैं? के कह्या? मेहमान मर गया था? अरे किसका मेहमान मर गया था? वह कौन था मेहमान? और कुकर मर गया था? बीमार था के ज्यादा? या ज्यादा अड़ंगा खा के मर गया था? तमंचा भाई, कुछ तो हम अपने काम धाम से दुखी है, कुछ इस बहरे से दुखी है। बतावै सैं चोर, सुनै सैं हम और। हैं? के कह्या, शोर हो रहा? मुझे तो कहीं नहीं सुनाई दे रहा शोर। तुम एक काम करो, अपने कानों में तेल घलवा लो, तेल, ना तो बहरे हो जाओगे बहरे। इस लीड को 24 घंटे अपने कान में लगा कर रखा कर, नहीं तो पता नहीं मैं क्या कर दूंगा। करना क्या है, इस बहरे का मर्डर कर देते हैं। अरे ओ, जितने तम हो ना, उतना तो छोरियों के सैंडल हो, और तम मेरा मर्डर करोगे? बॉस, गोली छोटी हो भाले से, पर काम ज्यादा करे भाले से। हम ऐसी जगह बुड़का मारे, लोग उस जगह का नाम बताते हुए भी शर्मावे। अरे मेरे ससुरो, मेरा दिमाग ना खाओ। यू सुल्लड़ ने रात को म्हारी जो बेइज्जती करी थी, तम न्यू बताओ उसका बदला लेवे कैसे? महाराज, उस सुल्लड़ से हम अपनी बेइज्जती का बदला जरूर लेंगे। हम उसकी बीवी किडनैप करेंगे, फिर उसकी फिरौती मांगेंगे। मिलाओ इसी बात पे हैंडल। अमिताभ की ना राज बब्बर की। जय हो गुरु गब्बर की। अमिताभ की ना राज बब्बर की। ओए! अरे रोक, रोक, रोक। डाट इसने। कागज देख इसके सारे। कागज है? कागज तो सारे हैं जी, दिखाऊं क्या? जनाब, यो सारे कागज ले रहा है। फिर भी चालान काट। अजी, कागज तो मेरे पे सारे हैं, चालान काहे का काट रहे जी आप मेरा? क्या गलती होगी जी मेरे पे? तू गलती सारी उम्र ना करे, हम आड़े तेरी बाट देखांगे। काट रे चालान। जल्दी से पैसे दे। साहब, एक और शिकार आ रहा है। रुक। अरे मान्यवर, हमें बिना कारण के क्यों रोक रहे हो आप? सुण रे, पहला तो यो छींका तार। अरे वो बजा दिया तन्ने उल्लू के पट्ठे, बोहनी खराब करवा दी। अरे हाँ, इस झोले में कौन सा गैर कानूनी सामान ले रहा सै? सर, मैं तो एक कपड़े की प्रसिद्ध दुकान से अपनी पत्नी के लिए अंग वस्त्र लाया हूँ। अच्छा, ये बैंगण भी उस्से दुकान पर ते ल्याया सै? नहीं, नहीं मान्यवर, ये बैंगन तो मैं सब्जी की दुकान पे से लाया हूँ। इन्हें दबाना मत, नहीं तो ये दुर्घटनाग्रस्त हो जाएंगे। हवलदार साहब, यो बम भी हो सके है। आजकल मार्केट में बैगन जैसे चाइनीज चाइनीज बम आ रहे हैं। क्यों? बम सै यो जो पाट ज्यागा? अरे पाट गया रे बम। चांद के पास जो सितारा है, वही हम सबको प्यारा है। डरो मत श्रीमान, ये कोई बम नहीं फटा, ये तो मैंने पाद मारा है। अरे ओ खेत के डरावे, पुलिस ने फद्दू ला रहा सै, साले ने भीतर हवालात में बंद कर दूंगा। श्रीमान जी, मैं एक सज्जन कवि हूँ, मुझे बंद कर कर आपको क्या लाभ होगा? मैं 50-60 कविता आपको सुना देता हूँ, सुनकर आपको बहुत लाभ होगा। कविता सुनाओगा? हैं? कहाँ गए मान्यवर? चलो, हम किसी और को कविता सुनाते हैं। चलो, हम अपनी घरवाली को कविता सुनाते हैं। इन पेड्डां में पाणी भी नहीं घाल सकता, यो काम भी मन्ने करना पड़ रह्या सै। के करेगा यो, जिंदगी खराब करके धर दी मेरी तो। इस आदमी का भी कोई सुख नहीं। तू इसा तावळा क्यूकर आ गया? तन्ने गए ने घंटा भी ना होया सै। ये मुंह के 12 क्यूकर बज रहे सै? किस गेल्या लड़ आया? किस गेल्या लड़ाई होवे थी, कोई गाहक नहीं आया। बात सुन ले, मैं तो इस काम ने छोड़ दूंगा, कोई बड़ा बिजनेस करूंगा, बड़ा बिजनेस। कुण सा बिजनेस करेगा? के भीख मांगेगा बसां में चढ़ के कि मन्ने भीख दे दो, के अपना लीवर बेचेगा? मैं खानदानी बाल काटण आला हूँ। अर बात सुन ले, मन्ने तेरी चोटी की कसम, बहुत बड़ा बिजनेस करूंगा, नहीं तो अपने गांव वाले जोहड़ में डूब के मर जाऊंगा। फिर खसम, नू तो बता दे काम के करेगा? बात सुन ले मेरी, मेरा दादा है ना, बाल काटण के अलावा बहुत बड़ा नाड़िया बैद था, अर मन्ने उसतै कुछ ना कुछ गुर सीख रखे हैं। मन्ने लागै तेरी दारू पी पी के बुद्धि भ्रष्ट होगी। चुपचाप अपना यो बाल काटण का काम कर ले, ना बणा दूंगी तन्ने करोड़पति। मैं बहुत बड़ा वैद बनूंगा। हे भगवान, बेरा नहीं यो आदमी के करके छोड़ेगा। चाचा, मन्ने सुना तम वैद भी बन के मेरा इलाज कर सको। तेरा इलाज कर दूंगा धरती हाले, बाकी मन्ने देख लिया, 6 महीने तेरा पेट चाले। यो लो, गाम बसै नी अर मंगते पहले हांड गे। ला, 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 ला। हैं? दरवाजा खुला पड़्या सै। पिंकी? ओ पिंकी! पिंकी! कड़ै गई रे? पिंकी? ओ पिंकी! पिंकी रे! ए मेरे गुलाब जामुन, ए मेरे रसगुल्ले, कड़ै गई? तड़के लड़ के गया था, मेरे ख्याल में मेरी बात का बुरा मानगी। हैं? पिंकी? के करूं इब? कड़ै डूब के मरूं? हैं? हेलो, मेरी गुलाब जामण, तू कित चली गई? मैं तन्नै ढूंढण लाग रह्या। हेलो। हैं? मैं पिंकी नहीं बोल रहा। तेरा गेटुआ मोस रखा सै के? तू मर्दां आली बोलै। तेरी तो बहुत मीठी आवाज थी, पपैये के सी। हैं? अरे, मैं पिंकी नहीं बोल रहा हूँ, देसी डॉन गैंग से बोल रहा हूँ। हाँ। देखो भाई सुल्लड़ हवलदार, अब आप मेरी बात ध्यान से सुनना। अच्छा। हमने आपकी बीवी को किडनैप कर लिया है और वो हमारे कब्जे में है। अगर उसकी जान की खैर चाहते हो तो हमें फिरौती भेज दो, 5 लाख रुपए। की बाण खाई म्हारै। हम और लुगाइयां की रक्षा करते हांडां। म्हारी सरकार नै इसी ड्यूटी ला राखी। अर आड़ै किसे नै न्यू बेरा पाटेगा अक जो दूसरे लुगाइयां की रक्षा करया करता, आज उस्से की लुगाई किडनैप कर लेगा कोई।